भाभी, राम राम। तन्ने बोलूं सूं। राम राम देवर। मैं तो दूर ते पिछाण ली थी, मखा वाए भाभी पाओगी। मन्ने तो थम दूर ते पिछाण लोगे। थारे गांव में है तो कोनी मेरे जिसी कोई। या तो बात सही कहण लाग रहे हो। एक तो मोनालिसा चढ़ी है अर म्हारे गाम में आप चढ़े हो। यो के पहर रह्या तू? के हुलिया बनाए राखे रविंद्र? भाभी, घणा बढ़िया है यो, कंफर्टेबल है गर्मी में। और भाभी देखो, तम इतने टाइट कपड़े पहर रहे हो, कति आहा, कति झकास लागो हो। टाइट कोन्या, कति ढीले हैं। किसे हो भाभी, कति टिकटॉक लागण लाग रही है। ये खप्पर भरणी, काजल, और क्यूकर बतलाण लाग रही है इसने तम? बस जी, इतनी तारीफ ना करो मेरी। जा। सारे मिलांगे सेम टाइम सेम जगह। राम राम। ए रेखा। तेरे को टोनी गिरी दूंगा भाभी। ठीक है, बाय। कल मिलते हैं। खप्पर भरणी, तू म्हारी बेइज्जती करवाण लाग रही है, तू तन्ने शर्म कोनी आंदी? तेरा दिमाग खराब है, मेरा फैन था यार। फैन था तेरा यो? हाँ। गाम के लंगाड़े सैं, अर म्हारी इज्जत की धज्जियां उड़ाण लाग रही है तू। हम्बे, इसी कोई इज्जत ना थारी, धज्जियां उड़ाएगी जो। चल। खामखा मेरी बेइज्जती करवा दी, इतने माणस खड़े खड़े देखे थे। इतने माणस खड़े खड़े देखे थे, अर तू ये सौदा पहर के गाम में हांडै है। सौदा? कपड़े, क्लॉथ्स, ब्रांडेड। आए। हाँ। आए काजल। हाँ। तन्ने कति भी न्यू झिझक नहीं आती? एक तो बहू है, तन्ने घूंघट घांघट करके चालना चाहिए। एक बात बता, देख तन्ने घूंघट करया, पर तेरे घूंघट में तो मुंह तो इबे भी दिखे है, तो कोई डायरेक्ट देख लेगा, देखण वाला बेचारे उसकी वो ना होगी, खामखाई में नू। चुप हो जा, इतनी तेज ना बोल, और मैं तो थोड़ी दूर दूर चाल, ठीक है? मेरी बेइज्जती करवाओगी तू तो। पकड़ के भी तो तू ए ले आई है मन्ने, कति खस के चालूंगी, चाल। ए भाई रोई, ए खप्पर भरणी रांड, तू तो करेगी वे करण ल्याण। छी, माँ ने देख ली ना। इतने के है यार रेखा, मैं ना तुम लोग जैसे डिस्गस्टिंग पीपल्स के साथ रहना बिल्कुल पसंद नहीं करती हूँ। ए, चटर पटर ना बोल घणी। बेरा ए कोनी खप्पर भरणी कित लिकड़ के जा रही है। 2 घंटे हो गए, इब ताई नहीं आई है। मन्ने बेरा है किमे कांड करण गई होगी। आण दे, आज उसके हाड्डां ने तोड़ूं। आए। हाँ। ए, ये के कपड़े पहन के गई थी तू बाहर ने? के कपड़े हैं माँ, दिखते कोन्या? पहला रेखा ने देखी, के कपड़े पहन रही है। देख, यो है टॉप ज़ारा का, या है जींस। तू इस घर की बहू है, बेटी कोनी, लखन कोनी दिए के तेरी माँ ने किमे? आई काजल, मांग के पहन की के जरूरत थी ज़ारा पे, हैं? उन मेरे संदूक में मेरे सूट पड़े, कदे सिमा लेती। मांगे कोन्या, रेखा बकवास करने की जरूरत ना है। फिर तू रुपया में ले रही हूँ। ज़ारा पे। और ज़ारा ब्रांड होया करे गवार। हाँ। हाँ, तू इस घर की बड़ी बहू है, तन्ने नू बेरा है ना, म्हारे घर के कायदे कानून किसे हैं, इस तो समझा नहीं सके थी के तू? के? मैं तो पानी लेण जा रही थी, मन्ने तो राह में मिली थी, मन्ने तो कही भी थी। तेरा सुसरा सरपंच है, सरपंच। म्हारी इज्जत नीलाम करवाण लाग रही है तू। इज्जत नीलाम ना करती माँ, इज्जत बढ़ाऊं हूँ मैं थारी। आपने नू बेरा है, मेरी वजह ते इस घर ने सारा गांव जाणन लाग गया। कितनी फैन फॉलोइंग है मेरी, पूरे 25,000 फॉलोअर है इंस्टाग्राम पे। फूक दे ठा के तेरे फॉलोअर ने, मन्ने इन बातां तै कोई मतलब कोनी। माँ, चे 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 ना करे, मैं पार्लर में तै आई हूँ, मेरी सारी स्किन टैन हो जाएगी, मैं जाऊँ। मेरी बात सुन, घर ने पहरया करती ने जब मेरा बर्दाश्त थी, बाहर पहर के जाओगी ना, देख ले तेरे पंजे ना काट दूंगी, तन्ने नू बेरा है, लंगवाड़े किसे इस गांव के, म्हारी चौधरी पे बैठे पाओगे। फिर मन्ने क्यों सुनाने लग रही है? मेरा जो जी करेगा मैं वो पहरूंगी, आज के बाद मन्ने कुछ कहने की जरूरत नहीं है, बता दी है। बताऊं के? हाथ नहीं ला देगी मेरे। चल। बेशरम किते की। इच्छे तो माँ कौन थी, नू देखना चाहिए कि उरे सब किमे मिल गया। इज्जत राख ले इनकी। यो जो मामला सुलझ्या ना टी आला, इसने एक बात तो साबित कर दी भाई, एकता में बल हो है। जब मतलब थाम एकता न दिखाओ और न सुलझना ही नहीं था। हाँ, चल ठीक है भाई, करूँ थोड़ी देर में। बेरा के होया आज? पाणी लेके आई हूँ। तू लेके पाणी आई है, सासम सास नू हो रही है, तो कुश्ती करके आई हो। उसते भुंडा काम। भुंडा काम के कर आई? कोई अच्छा काम भी कर लिया कर। असल बात तो या है, तेरा दिमाग के भुंडे काम में चाल रहा है, है बेहुदी। अच्छा सोच्या कर, अच्छे काम करया कर। सारी हाण गलत सोची जागा मेरे बारे में। मैं कुछ गलत काम ना करके आई, गलत काम करके आई है काजल, उसकी बताऊं थी मैं तो। काजल गलत काम कर आई? या तो भाई इज्जत माटी मिल गई, नाश हो गया। ये भी इज्जत ने टोण जागा। अरे फिर टोह के घरां ल्याऊंगा, जिबे तो बचेगी माड़ी मोटी। बावली बूच बात ना करे, ठीक सै। ये तो माटी मिलनी थी ना, वा मिल ली। बेरा के करे उसने, वा जींस पहर के, वो रविंदर नहीं है लूचा सा, वो कच्छा पहरे हांड्या करे, उसकी गेला बतलाण लाग रही थी गाल में। अरे ना, ओडे कोडे कपड़े पहर रही थी। जमा गलत बात सै तो, बेइज्जती करवाओगी या बढ़िया माना कोनी। अर उसने गाम में कोए हुक्का पीण ती कोनी बिठावे। इसा लंगुआड़ा धोरे के काम था उसका? Our new बोली, अक फैन है मेरा, मैं तो बतलाऊंगी। इसा फैन बनाऊंगा मैं, इस पंखा के लटकाए घुमा दूंगा उसने। बेरा स्याणा, वा काजल है ना, पैंट पहर री थी और ओढ़ एक सी कुर्ती थी, हीरोइना कैसी लागे थी। अरे मारूंगा थोड़े, तने तो चढ़ा राखी से, लागे थी हीरोइना कैसी। करे बकवास है, माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे, गाम में रहा, इसकी दिल्ली बना राखी से। हाँ तो फिर मैं भी गल नहीं लागी उसका। ना, ना, समझाऊं थी मैं उसने, अक जमा भुंडी लागे बेबे, गलत बात है तेरी, ना पहरने थे तने। अर तू उसने कोनी समझाओ, तू मन्ने समझाण लाग रही है, इतना समझाणी होती ना, उड़े मारे धड़ाक उसके, उस तै बड्डी से, जठानी लागे से। हाँ, वा मेरे तै ठाडी है, दो धड़ाक टेकेगी मेरे। अर बेरा स्याणा, कम्मा ना होंदा, एक दिन मेरे ती ल्या देगा ना, तन्ने पहर के दिखा दूंगी। अरे पिटेगी तू, तेरा ना इतना लाग लेने तो तेरा सबर नहीं आओगा तने, ठीक है, इसी सकीरा बनाऊंगा तने। पहरेगी या निक्कर। गलत बात से जब, क्यों पहरे वा घर में? दूसरी बहू बेटी भी बिगड़े उसने देख के, या समझानी चाहिए सबने, अक नहीं? मैं तो तेरी गेल्या कुर्ता मैच करके पहर लूंगी स्याणा, मैं ना पहरूं वे लांडी लांडी कुर्ती। मेरे गेल्या चलेगी ना तो फायदा में रहोगी, वा तो मस्टंडी है, खागड़ी, उन्हें शर्म का बेरा, लिहाज का बेरा, बाची रह सारिया ने। हाँ, अर फिर है ना, माँ है ना, अर फिर माँ ने घणी सुना दी उसते कती, देश बना की, अर गेल्या मेरे ती भी कही एक आधी। मैं बस बर्दाश्त करूं, कोई कोई दिन जाण लाग रहा है, जिस दिन मैं सुनाऊंगा ना, उसके कान कीड़े है झड़ेंगे, और फिर सीधी भी हो जाएगी। रहन दे, रहन दे, तू तो लखाया है ना कर उसका नी, जेठ लाग गया से। अरे ना शाड़ हो रहा कि मैं जेठ लागू कि मैं कहण जोगा कोन्या उसने। मन्ने कह लिया कर। हाँ, तू तो मान्ने जा, तेरी तो कही मानगी। मैं नू चाहूँ, तेरे की ढाल जो कर तन्ने कहूँ, नू उसने भी कह दूँ मैं। ना, यो तो मेरे ऊपर चलेगा, और किसी के ऊपर ना चले। अरे घर का कोई छोटा बड्डा बालक गलत चलदा हो ना तो समझा दिया करें, उस पा के हो आदमी का, तो समझ इस बात ने। और उसका पति रहा। अरे तो फिर मैं भी तो किमे लागू हूँ। जेठ लागे, जेठ का कोनी हिसाब बनदा। बनदा क्या कोन्या? गलत चाल लगी तो रोकू कोनी का के उसने। अच्छा। और मन्ने करना पड़ा कि मैंने कि मैं तगड़मबाजी देख लिया मैंने। फोड़ दिए म्हारे करम। मैं नू कहूँ थी, बड्डी बहू की बहाण ने लियावां ब्याह के ना, पर ना, या छोरी पसंद आई थी थारे। अर तो मन्ने के नू बेरा था या इसी लिकड़ेगी। अर फेर नू बता न, मन्ने कौन सा गलत काम करया था? मेरे दोस्त की छोरी थी, माँ सै कोन्या। बालक ने तू भी माँ की ढाल समझा सके है। बतेरी समझा के देख ली मन्ने, याद कोनी के वो दिन जब देखण गए थे, क्यूकर स्यामी बोले थी, आंख्यां में आंख मिला के ने। मन्ने नू कही थी, या संस्कारी नहीं है, मत करो रिश्ता, पर ना, या लेके आणी घर में। संस्कार तो मन्ने भी दिखे हैं, संस्कारां में कमी कोन्या इसके, बस थोड़ा सोच का आजकल की जो जनरेशन है उसके चक्कर में हो रही सै या। इन्हें प्यार तै बैठा के समझाओगी ना, समझ जाएगी। या जनरेशन है ना, थारी सरपंची ने खिंडा देगी। बता द्यूं हूँ, के तो समझा दो ना, अच्छी बात नहीं होगी। अर मेरे या तो समझ में ना आ रही, मैं गाम राम के फैसले करूँ सूं और मेरे पर मेरे घर का फैसला नहीं हो रहा। वो तो थम देखो ना, मैं कितनी बार कहूंगी, घर में मैं रहूं हूँ। तो तू रहवे सै, मैं बाहर भीतर जा सूं तो घर ने तो तू ए संभाले। ले, यो आ गया टिंगर, इसने भी समझा दो बिठा के ने। ये बात होगी, क्यों छो मारे हो? हाँ भाई। बैठ उरे। तू इन बहुड़िया ने समझा नहीं सकता? बाबू, मैं कितना समझा लूं, मेरी मानती तो कोनी यार। बीरबानी मर्द को दम पर कूद्या करे, समझे? जब तू इसने अच्छी ढाल समझाओगा तो या खूब समझेगी। यो है किते का कोनी। माँ, थमने बेरा न, मैं कितनी बार समझाऊं, मेरी मानने तो सारे काम ना ठीक सै। मन्ने तो है ना भूंडी बेइज्जती करी थी इस बहू की, फिर भी उसका अकल नहीं लाग रही। कुआं पे भी मन्ने सुनाई खूब, हैं, और गली में खड़ी होकर सुनाई। इब और के करूं भाई, लट्ठा तो तोड़ूं उसने। बाहर भी क्यों जुलूस काढ़या करो, क्यों गाम राम तो दिखाया करो? या कढ़वावे सै। जुलूस तो उसने काढ़ के धर दिया। कोई लत्ते पहरण का, ओढ़ण का किमे तो ज्ञान होगा थोड़ा बहुत, कती ए कोन्या अक पढ़े लिखे गवार हो गए। कोई ना बाबू, मैं समझाऊंगा, वो मान। तने नू बेरा सै मेरी गाम राम में कितनी इज्जत सै। लोग फैसला कोना करते इतने, मैं ना जांदा इतने। गुआंढ में इज्जत सै, क्यों माटी मिलाण लाग रहे सो? तो बाबू, मैं हाथ ना ठाणा चाहता, अरे यार इसे काम करेगी तो हाथ भी ठाणा पड़ जाएगा इब मन्ने। तो हम तने नू भी ना कहते कि मार इसके थप्पड़ है, प्यार तै समझा दे, बता दी है। मारणा ए कोई समाधान ना होया करे। देखा। अरे मारिए ना छोरे, बताऊं हूँ तेरे ते। इनने एक दिन बैठा कर आराम तै प्यार तै समझा दे। मेरा दिमाग सारी हाण तो बाहर न रहे जा सै, कदे किसे की पंचायत, कदे किसे की, कदे गाम का काम, कदे बाहर का काम। 24 घंटे बाहर ना हांडे जा सूं। थमने आप अपना दिखे है, घर का ना दिख रहा किमे भी। तो घर का ही बता, मैं बहू तै कहंदा अच्छा लागूंगा के? तो या भी देख सके है, वो बड्डी बहू भी है, उसकी तरियां रह ले, कोई डांटे है के इसने? और घर में ये कपड़े पहनने लाग रही, मैं किमे ना कहती। मेरा मरणा हो रहा है मेरा तो के। सारी लुगाई मन्ने कह दे है, ये थारे छोटी बहू इसी आ रही है, जणू तो छोरी है इस घर की। अरे तू तो लुगाई से, घूंघट भी कर लेगी, मैं किस तै पल्ला कर ल्यूं रे? लोग मेरे तै के कहंदे कोन्या, फिर करूं के, अपना चुप उठ के आ जाऊं उठे तै। हाँ तो मन्ने दे दो गोली जहर की, खा के मर जांगी। हाँ, यो और बट्टा लगवा दो, अक सरपंच की घरआली मरगी गोली खा के। बट्टा तो भी लागना या बहू लगवाओगी। खड़ी हो। के है? मैं के कहूँ, खड़ी हो ले। तेरे में थोड़ी बहुत शर्म है कि ना? मेरे में तो बहुत शर्म है, शर्म तो थारी जा रही है। किस तरियां बोलण लाग रही आके मेरे तै? तेरे आयां बाध गई है म्हारी शर्म, सारे गाम में थू थू करवा दी तन्ने म्हारी। मन्ने के करवा दिया इसा? अरे इसी तो थारी फेर इज्जत भी ना थी जो मेरे आते चली गई। तू मेरे तै नू बता दे, तू इस घर में रहना चाहवे है कि ना रहना चाहती? के बात, धमकी देवे है के मन्ने? जब देखो तेरी माँ या ए बात पूछ ले है, जब देखो तू या ए बात पूछ ले है। छोड़ के आणी हो ना तो चुपचाप छोड़ आ मेरे घरां, बार बार बकवास करने की जरूरत कोन्या, कित बहाने ढूंढते हांडो हो। बहाने ना टोहते हम, तेरे लक्षण हैं इसे। तू एक बात बता नै, मेरा बाबू है, इस गाम का सरपंच है, बाहर जाके भाण बेटियां के फैसले करवाया करे, और लोग के कहें कि इस पे अपने खुद की छोटली बहू तो संभाली ना जाती, वा इसे लत्ते पहर के गाम में हांडे है। के खराबी है इन लत्यां में, मैं नू पूछना चाहूँ हूँ। मेरे लत्ते छोटे कोन्या, थारी सोच छोटी होली। अरे म्हारे गाम में बहू बेटी इसे लत्ते ना पहरती। तो फिर अपने गाम ने बदलो, मन्ने क्यों बदलण लाग रहे हो? अच्छी है, तू खुद की गलती ना देखे, म्हारे गाम की गलती काढण लाग रही है। तेरी वजह तै मेरे बाप ने नीची नाड़ करके चालना पड़े है गली में। मैं तेरे ब्याही आ रही हूँ, तेरे बाप के ब्याही ना आ रही, जो मेरी सारी बातां पे उसने रिएक्शन लेना पड़े है। मन्ने मेरी पसंद तै ब्याह ना कर राख्या, मेरे बाप ने रिश्ता कर राख्या था, बस उसकी इज्जत माटी में ना मिल जाए, इस मारी तन्ने लेके आया था इसी घर में। फेर शान करे है के? काढ के इन आँख्यां ने, पे, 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 छोड़ आ, मैं तो को कहती ना, मैं इस घर में रहना है। हे भगवान, ये जोड़े तेरे तो दो हाथ, बस एक तो है ना, ढंग के लत्ते पहर लिया कर तू, अर सुधर जा। जा। इज्जत माटी में ना मिलवावे और। मिल ली जितनी थारी मिलनी थी, बेरा ना कितनी की इज्जत से, इज्जत, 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 चल। बाबू का तो सिंगार ए ना होवे, कितनी देर होगी बाट देख के, कपड़ा ही लाग गया सारी गाड़ी के। बाबू, बाबू। ओ, अरे आ गया। कितनी बार होगी, के आ गया बाबू? कितनी बार के, तेरी माँ से ना सत्यानाशन, चार तौलिए थे, कोई सा नहीं धो राख्या, टाइम पे एक चीज नहीं पावे। तो फिर इब तो गाड़ी में चलना थे, तौलिया की के जरूरत थी बता? भाई बाहर न जाओ ना किते, तो तौलिया तालिया लत्ता होना जरूरी से गेल्यां, के बेरा कित के काम पड़ जाए, के जरूरत पड़ जाए। बाबू घाम खातर गेरया करे सिर पर तौलिया, गर्मी को से दिन होता, और के काम होता तौलिया का? तो चल तो, टाइम के हो गया, कदे लंच होया पावे? बैंक का तो काम आज मन्ने लागे पूरा करवावे कोन तू इस हिसाब से तो। अरे चाल, मैं तो करवाण खातर चालूं सूं, और मन्ने के वो था। किमे भी सामान ना मिलेगा, पीसे ना लिकड़े तो। तो चाल कढवा लेंगे, उसमें लिकड़ आवेंगे किमे ना, एटीएम में तै कढवा लिए। एटीएम कोन्या ना, बात बने एटीएम तै। 5000 रुपये एक बार काढ तेरा एटीएम। काजल, ए बहू, दो घूंट चा की बना ल्या, सिर पाट्या जा है। चा बना ल्या ना बेटी। चा? हाँ। मन्ने बनानी ए ना आती, मैं चा कदी पिया करूँ? कॉफी बनवानी हो तो बता। ए ना आती तो रेखा से पूछ ले, वा बता देगी, बनाओगी तो सीख तो जागी। हाँ, सही कहे, यो ही काम है मन्ने। इब मैं जाऊं, उस धोरे सीखूं, फिर बनाऊं, फिर तेरे धोरे ले आऊं। इससे बढ़िया तो उसने बोल मार ले, वा तन्ने बना के अर चा दे जागी। नू भी ना देखे ने कि माँ बोलण लाग रही है, एक आधा काम मैं करके दे दूं। माँ, थारा तो भुंडा काम हो जा सारे कुणबे का। के करूं, के ना करूं थारे खातर? एक सीधी सी बात है, चा ना आती, कॉफी बनवा ले, तेरे काम ने तो ना नाटी ना। वा कॉफी मन्ने कोनी पसंद। ना पसंद तो अपनी चा बना के पी ले, इतने तो तेरे टूटे भी ना हाथ गोडे, चलण लाग रही है तो। कती ए शर्म तार के धर दी, कितने एक लखण दूं इसने मैं। खुला सिर करके हांडी जागी। अरे सुन। माँ, रहण दे, कोई बात कोनी। ले, आगे न कर तेरे पां, तेरे तलव्यां में तेल लाऊंगी, ताता करके ले आई सूं। कोई बात कोनी। तू तो करी जागी, उसने भी किमें सिखाऊं, यो तेरा सुसरा मन्ने कह दे है। माँ, बालक से, फिर भी कोई बात नहीं, सीख जाएगी आराम आराम से। या पक्की कद होगी? ब्याह हो लिया इब इसका। तो मैं रही माँ, तू मेरे तै बता दिया कर जो भी किमे करवाना हो, मैं कर दूंगी तेरे सारे काम। पहले तेरे पां मालिश कर दूं, फिर चाय बना लिया दूंगी। अकेली दुखी हो रही है तू। अर मैं उस कहीं जाऊं हूँ, बोलण भी ना देती। जब के फायदा है माँ, उल्टे तो जवाब देवेगी, इज्जत और तार देगी थारी। ए, इज्जत तो म्हारी नू भी तरनी है, ठीक? मैं तन्नै कहूँ हूँ, इसनै बैठा के समझा दे बेटी, दे दे किमे इसनै संस्कार। आए, तू भी तो किसे की बेटी सै, म्हारे घर की बहू है, तू ए किमे लखण दे दे उसनै। माँ, कोई फायदा कोनी। अर देख ना, मेरे तै कही जा, मैं तो काम कर लूंगी, पर मेरे पे बेइज्जती कोनी करवाई जा। अर मैं तो थारे आगे भी न्यू हाथ जोड़ू हूँ, जो किमे करे ना, जो कर रहा है, नू रहण दे, किमे ना कहेगी तो ही ठीक रहेगी। तो और किसकै आगे रोऊं मैं अपने दुखड़े? इतनी गुणकारी तू, समझदार तू। तो बालक सै माँ, आराम आराम तै आपे समझ आ जाएगी उसमें भी। या बेरा कोनी या समझ कद आवैगी, मैं तो पागल हो ली कती ए। कोई बात कोनी, क्या तो दिक्कत होगी तेरे तालव्यां में? आग लागी रह, कती फूकी जा, नींद भी कोनी आवै रात नै। अच्छा, कोई बात ना, मत, मेरे तै रोज मालिश करवा लिया कर, मैं रोज कर दूंगी, भड़क ना लेवे। इतना बड्डा तो यो घर हो गया, काम तू करण लाग रही, रात नै और पैर दबवाऊं, तेरे तै मालिश करवाऊं, तेरा भी शरीर सै, मशीन थोड़ी है तू। कोई बात कोनी माँ, मेरी तो उम्र सै काम करण की। अर वा मेरी ताई आई थी, सत्संग का बुलावा दे के गई, थोड़ा ना जा के आवे। जाऊंगी, माथा खराब हो रहा है, के करूं? कोई बात कोनी, राम का नाम लेओगी ना, जब आपे दिमाग ठीक हो जाएगा, ठिकाणे पे आ जाएगा। जाइए एक बार, हैं? ठीक सै, बस कर। ले तो फिर चाय बना ल्या दूं एक बार। बना ल्या दे। अर देख के कहूँ बेटी, उसनै समझा, कपड़े ढंग के पहरे। ये लटूर खुले कर कर हांडी जा है, हैं? ऊपर ते लुगाई देखे है, मन्नै सुणावे है ये खूब। माँ तो थी कोनी माँ, शिक्षा दे कोनी राखी, अपनी बुआ माने कोनी, के फायदा उन बातां का? तो इब के करूँ? किमे ना करे, अपने चाय पीकर सत्संग में जा। तो सुत्ता काम हो गया। इब इसनै समझावे कौन? माँ बण के नै इसनै शिक्षा देण लाग रही हूँ तो आगली लेवे कोनी। मैं कहूँ तो इसनै मैं भूंडी लागू हूँ। कौन सा कुआं में पड़ूं? जीना हराम हो गया मेरा तो। है बेटे रे, तेरा फिगर। किसकी आईडी देखा है यार? रे भाई, पूछे ना, बस कति चंबो चाली है। खाली के घूंट मारण लाग रहा मेरा बेटा। अरे सिलक जाएगा, फिर क्या हो गया? दम कोन के? वो दिखा। अरे वाह सै। काजल है तो यार, हाँ। रितिक आली बहू। हाँ, सरपंच आ गया वो नरसिंहिया। हाँ, हाँ। एक बात है भाई, पूरा गांव ना ज्ञान देवे है, खुद का घर काबू कोनी इसका। तो अगला माणस भी के करेगा भाई, रील देखण एक बारी, और देखी नी गांव में किस तरह हांडे है छोटे छोटे कपड़े पहन के। अरे भाई सही कहो है, ये तो न्यू है, पैंट में टी शर्ट में हांडे है, थोड़े दिनां निक्कर में हांडेगी, अपना गांव का गोवा बनेगा। गोवा बनेगा के? गोवा तो बन रहा है। वाह तो देखिए वो तेरी का भाई साहब, सच्ची बताऊं, अपना भीतरली बात, नरसिंह ने है ना, सरपंची पद तै खुद इस्तीफा दे देना चाहिए। अरे उनका घर की इज्जत है यार, न्यू उछलण लाग रही है, आपे आप ही कोनी, पूरा गांव राम देखा है और लाइक करे, भुंडे भुंडे कमेंट करे, इसका तो शर्म नाम की चीज ना रह रही है। भाई, छोरा के के कसूर सै, तू नू बता, जे छोरी छोटे छोटे कपड़े पहन के हांडेगी, छोरे तो देखेंगे। देखेंगे, खुद दिखाओ हैं। अरे लेकिन या बात सरपंच ने सोचनी चाहिए कि गांव का नामी गिरामी माणस है, हर एक पंचायत में जावे सै, लोग फैसले करे है, अरे डूब के मर जाना चाहिए। और मन्ने तो ऐसा ढंग लागे है, यो ऋतिक है ना, क्या कर्म का कोनी। या तो मैं कहूँ, ये ऋतिक के तो बस में कोनी, अगर माणस चाहे ना तो के नहीं कर सकता। अपनी लुगाई के एक रापटा दे, मुट्ठी में रहेगी वा। तू सही कहण लाग रहा है भाई, फिर मन्ने तो आड़े उल्टा सिस्टम लागा है, मन्ने ऐसा ढंग लागा है, या काजल भाभी है ना, या इनका दड़ा बनांदी पाओगी। और या कर रही है, या चलान लाग रही घर ने तो। बिल्कुल भाई साहब, और मन्ने ऐसा ढंग लागा है, इसने देख देख के है ना, अपना गांव की और बहू भी बिगड़ेंगी। बिगड़ेंगे भाई। लेकिन एक बात सै भाई, वाकई में फिगर के ले रही है, घणी सुथरी लागे है। डट जा, भाभी लागे है। रे, मैं तो इसके ऊपर है ना, दिल के कमेंट और वो एक आंख मिचकी वाले वो आकर ना मीम से, वो भेजे जा करूं। भाभी का रिप्लाई भी आओ फिर। अच्छा? हाँ, थैंक्स देवर जी, thank you जी। देवर जी हैं? हाँ, मैं तो दो तीन बार I love you भाभी भी कह के भेज दिया। रिप्लाई आया, I love you to. ओ तेरी को भाई, हाँ। ले, मजे तो तू ले रहा भाई। भाई। अरे, मैं कमेंट कर दूं, कर देगी रिप्लाई? पक्का करेगी। और आधा देश करना है इस पर तो। तन्ने बेरा है, एक वीडियो गेरा है, 24 घंटे भीतर लाख व्यूज आ जाए इसका तो। फेमस हो रही है फिर तो, है? कसूती, अपना गाम गाम में कोनी, पूरा गुआंढ में इसका रुक्का हो रहा है यार। और ऊपर तै रहेगी सरपंचा का बहू या। हाँ। मन्ने तो ऐसा ढंग लागा है, इब काल नरसिंह ने ढोल धर दिया है, एक भी पर्ची ना मिला, देख लिए जी। मिले भी क्यूकर गी भाई, हैं? हाँ। नू कहा करे कि जो सरपंच हो है और भाण बेटियां की इज्जत बचाया करे। बचाया करे। बचाया करे। हाँ, लेकिन इनकी जो भाण बेटी है, वो खुद इज्जत उड़ाण लाग रही है। के कर लेगा माणस यार? अपणा के है भाई, आपणे तो मजे लेणे हैं। दुनिया तो भाड़ में, अपणा काम बनना चाहिए बस। बस आप आँख सेक लेवां, हाँ जी, राज्य हो जाओ है। रात में सोंदे ही इसके सपने आ जाओ आपणे तो। सपने भी आ जाए, हैं? तो? फीलिंग तो तू ही ले रहा है भाई। फीलिंग तो आवे है भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, तू भी है ना, इन्हें के कहा करें, फॉलो कर ले और सिर्फ बात कर लिया कर बैठ इस पर चैट में। एक और छोरी दिखाऊं तने, देख। पागल रे, मन्ने और कोन देखणी। सुन तो ले। मन्ने काजल सबसे प्यारी लागे है, समझ गया? पहले मैं फैन था प्रांजल का, लेकिन ये फैन हो गया काजल का। ओ तेरी, हाँ। प्रांजल छोड़ दिया। छोड़ दी भाई, भाभी खातर। देख, रील चला तू। ले, ये भी ले। काजल, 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 बाहर ना। क्या टाड्डा है, के बात होगी? वा किस सै, उसने बाहर ना बुला भाई। अरे, किमे बात भी होई होगी। सारे नै आण दे इकट्ठे ही, बता दूंगा के बात होई है, के ना। इज्जत बचा रखी है, क्या हो गया? इज्जत कती माटी में मिला दी बाबू उसने। तो लाज दिखी है या चीज। काजल। ए बहू। अरे, शुरू में आई जिबे टाइट करनी थी तने, पर इब तो भाई आदत पड़ गई, देखी से लेते पार, इसे पार लेने दे इसे। अरे, छोरे, क्या हो रहा के? मारे अगले बहू के। ए, पर इसका फोन दे। क्यों? मेरा फोन क्यों दूं मैं? मैं न्यू कहूँ ना, जान तै मार दूंगा, फोन दे दे। दे दे तू फोन, क्या हो गया? फोन में क्या आ रहा है, क्यों? ये देख, देख लो बाबू, रील बनावे किसी किसी। तो फिर के कमी है? दिमाग खराब हो रहा है के? ठीक कर, क्या नुकसान है? ठीक करण लाग रहा हूँ भाई। तो यो कोई समाधान सै के? समाधान? उसने रुपया फोन फोड़ दिया। थमने बेरा है गली आले के कहे, गाम का गोवा बन गया, इसी इसी रील गेरे है। अरे इससे अच्छा तो उघाड़ी हो जा, बेशरम रांड तू। बेशरम तो तू है। तो शर्मा ले किमे। मैं न्यू कहूँ, मैं तेरे में उसमें फर्क क्या है? तू उल्टा बोलने लग रहा है। हाँ, मैंने को डांट ले इसने। तो इतने दिन तो समझाने लग रहे थे, जब कोई सा नहीं समझा। देख लूंगी तन्ने मैं। हाय। मैं तो मैं, तन्ने भी देखनी चाहिए या चीज तो। गांव में इज्जत से शर्म लिहाज होया करे, वो तेरा जमाई कोनी ने। यो जो कहण लग रहा है, ठीक कहण लग रहा है। जब माड़ी मोटी तू इसकी बात मान लेगी, क्यों जुल्म हो जाएगा? देखिए, तेरे शर्म तो ना आती होगी, कितना महंगा फोन था मेरा, तोड़ दिया, एक कैमरा गया इसका। यो तेरा फोन है ना, इज्जत तो फालतू कोन्या, फोन सुसरा और आ जाएगा। खामखा माटी में इज्जत मलवा रखी। मैं न्यू कहूँ भाई, ये इज्जत जब बे बचेगी ना, जान ते नहीं मार दूं तो मैं। हाँ, या एक कसर रह रही है, ले मारे दे आज जान ते तू मन्ने। आजा, मार, मार। मार। कोई चुप हो के। क्यों खामखा उधर डेरा करवा, बसा उठा घर का। तोड़ दिया, मार मेरे लाग रहा, रह के गया फिर। तो उल्टे काम भी तो तू है करे है। के उल्टे काम कर दिया, अपनी मर्जी का ओढ़ पहन लिया, यो के? अरे तो गाम सै यो, शहर कोन्या, म्हारी भी इज्जत सै समाज में। ले, ले तू इस ये बड़ली बहू ने देख ले। तेरे समझ में क्यों ना आती? तू बहू है इस घर की, छोरी कोन्या। और तू भी आराम से बात कर ले, हाँ, जरूरी थी के मारना पीटना? यो काम तो कदे कर लो चाहे। के बताऊं बाबू, इसके धोरे के के कमेंट करे लोग। अरे कमेंट क्या चीज पहले देखा? मन्ने नू ना बेरा था, आईडी भी बना रही, रील भी गेरे है ना, यो काम तो मैं बहुत पहले कर दूंगा। अरे तो के जुल्म हो गया, म्हारा सुसरा देश बनाओ सै भाई, बता के पट अरे बनाओ सै तो अपना घर तो देख लो। तो बाबू बात बिगड़्या करे नू, ठीक है, ये भी आई में घरा फोन मिलाओगी, पांच आदमी वहां आओगे, चार अपने दी सुना के जाए, के फायदा इन बात का? सभ्यता तो बना दे फिर। 60-70 हजार रुपया फोन आओगा, के सभ्यता होती माँ? तो भाई कमेंट में लव you, love you और या लव you to बोलने लाग रही, वा ना दिखती के तुमने? तो तन्ने आते ही लगाम खींचनी थी उसकी, ये बोलने लाग रहे उरे। माँ, तुम मेरे ते क्यों सुनाने लाग रहे हो? मैं लव मैरिज करके लेके आया था, रिश्ता भी तो थमने करया था। सोची थी बिना माँ की छोरी है, बढ़िया घर बसा लेगी, दिखे ढंग की सा घर बसाने लाग रही है या। हाँ तो नुए सोच के मैं ले आया था घर ने, मैं किसी के भीतर ना बड़ रहा, अगले भीतर उसकी आत्मा में के चाल रहा, मैं पढ़ लूं। कोई अंतर्यामी कोन्या, गाम के फैसले करूं सूं। और आज मेरे दिन बीत रही सै, अरे थम तो रो लो मेरे आगे। मेरे कहने देखो ना, मैं किसका आगे रहूं, किस तक कहूं, दर्द तो मेरे भी सै यो। तो बाबू, यह बात तो मैं थारे ते समझाने लाग रहा हूँ, मैं कोई सा अंतर्यामी हूँ जो उसका मां बड़ के देख लूंगा? अरे तो क्यों खामखा अपना अपना दोष देने लग रहे एक दूसरा? बहू का तरबूज का बेरा ना लाग्या करे, भीतर तक किसा लिकड़े। मेरा खा के कर दिया उजाड़। दे दिए भी यो फोन, कित्ते जाके देगा? ल्या राख्या, उससे कोई सा फोन नहीं दे दोगे भाई, मैं पहले बताऊं, भाभी तो समझा दियो या बात। अच्छा जा, अपना छो सिला कर ले, पड़ जा बैठक में जाके। नाश की जड़ यो फोन है, ल्या के देवांगे उसने फोन, कोनी पकड़ाना, बता दी है। बड़ी बढ़िया कह दियो ना, समझा देगी अच्छी दाम। जा देख ले। देखूं सूं। ये महाभारत गलती कर रहा है। या के कराया है? ये मेरा सुसरा भाई, पाणी भी जिबे छोड़ गया था वो। वो डोली में घाल के रख्या कर। नू बता स्याणी, तू तो बढ़िया गैल गैल गई थी, तन्ने माड़ी मोटी किमे समझाई कि नहीं वा? मैं के समझाऊं थी अर के उसके समझ में आवै थी? मेरे तो कुछ भी समझ में कोनी आ रहा, चाल के रहा है। ना तो इन दोनों के आपस में मन मिल रहे अर ना इसके काजल के पूरे परिवार गेल्या मिल रहे। नुए चालेगा ना, घर का नाश पक्का है, बता दी तेरे ती। ना तो या बोड़िया मानदी, ना मानदा यो ऋतिक, यो भी इसाए हो रहा है। एक काम कर ले, इनके विचार नहीं मिलदे ना, इसने नू तलाक ले ले भाई। देख स्याणा, एकली काजल की भी गलती ना है, गलती ऋतिक की भी है। बेरा है, जब नू बेरा था अक किस ढाल का बालक है, तो वो अपणे बैल ना ढलता, तो हमने ढलना चाहिए उसके बैल। अरे फिर तो कोई सा ना मानता जी, मैं तो कहूँ हूँ, हैं? कोई से की बात ना है, ऋतिक भी बालक सै, तम उसने बैठ के समझाओ, अक भाई न्यू गृहस्थी ना चाल्या करे, हैं? इब वा भी एक सी अर वो भी, दोनों एक जिसे हो गए, कोई सा की ना मानता। नून तो उसका बाबू की मरा रही है, उसका बाबू धोरै फोन बाजे, थोड़ी किमे घर में बात होंदी है। वो मौसा भी परेशान हो रहा है नून तै, बता के करां? किमे ना करणा, मौसा ती तो बात पुहचाओ ए मत ना, मौसा ने बैठ के समझाओ। अरे बात नहीं पहुंचा करे स्याणी, मनु को सारा गांव में बेइज्जती करवा रखी है इसने। के करया जा फिर इस चीज का इब? करया के जा, नू कह तू अपणा राजी, हम अपणा राजी, ना तो किसे दिन मैं बताऊं, कह तो ये छोरा ने मारे किमे खुआ प्या के ना, अर ये छोरा इसने मारेगा किमे ना किमे करके ना, बता दी है। बता, जै अपणा घर में छोरी होंदी इसी, तो उसने हम कड़े काढ दें? ठीक है, मन ना। बालक नालायक हो काढण की भी कोनी कहंदा, किमे तो समझा दे, फिर मान जाएगी। जुकर हम कहां नू रह लेगी, हमने के भूंडी लाग गए सै। कोई बात। खूब चाह तै ब्याह करया था, नू कोनी ले आए थे भाई, तड़के हम तलाक देंगे इसने। तो मत ना भड़क लेवे, देख किमे मन्ने समझाई अर किमे और समझा दूंगी, आ जाएगी समझ ना। बालक का है ना, उम्र के हिसाब तै समझ में आया करे सारी बात, नू समझाए तो पल्ला ना पड़े। अर किमे इसे माहौल में पल बढ़ रही है या, माँ होंदी संस्कार देवे तो थोड़ा फर्क रहे उस चीज का। इब सहज सहज समझती सी समझेगी इन बातां ने, इस तै छोह का कोई फायदा कोन्या। हाँ, या तो बात ठीक है तू। हैं, क्रोध तो नाश की जड़ हो है। थोड़ा गुस्सा के बेरा के करवा दे, बताओ, गुस्सा गुस्सा में नू मैंने ना फोन फोड़या है, उसको किते लाग जा ना, 2 मिनट में मेडिकल करवा दे, सारा कुणबा उड़ै थाणा में पै पै कर दे पावां रे, मार मार पटे पुलिस वाले पिलपिला बणाए दे सब कह ने। तो तू समझा उनने। हाँ, आऊं के, इनके भैंसां आगे के न्यार और गेर आऊं मैं एक बार। गेर आ। अर इस फोन ने संभाल के रख्या कर, कोए ठा ले जाएगा बालक, पाछे तने भी नया चाहिएगा यो। काजल, क्यां तै रोण लाग रही है? बावली हो रही है तू, हैं? मन्ने तू बुलाई अपने कमरे में, जा चली जा। फिर ना बुलाई तो के बात होगी? मैं अपनी छोटी बहन धोरै आ नहीं सकती? मन्ने बात तो नहीं करनी जब थारे ते। क्यां ती बात ना करनी? के बात करूं इब? सब किमे तो खत्म कर दिया मेरा। आईडी मेरी काट दी, फोन मेरा फोड़ दिया, कुछ भी ना रहा इब तो। तो एक बात बता, तेरे खातर सब कुछ फोन और आईडी है, परिवार, रिश्ते कुछ कोनी? सब कुछ है मेरे खातर जरूरी, पर मेरे सपने भी तो कुछ होंगे ना। के सपना है तेरा? मेरा सपना था मैं आईडी बनाऊं, फॉलोअर्स बढ़ाऊं, उसके बाद एक्टिंग करूं। बेरा काजल, इंसान ने काम वो ही करना चाहिए जिसमें परिवार साथ हो। अगर परिवार साथ होगा ना, तो वो काम खुशी खुशी हो जाएगा और उस काम में खूब तरक्की करेगी तू। परिवार तो क्यां ही चीज में साथ कोनी मेरे, उसकी कत्ते तो बेशक मैं मर जाऊं, पर घुट के रहना है, अपनी मन मर्जी का कुछ ना करना। बेरा काजल, जो सच्चाई है ना, तन्ने उस सच्चाई की जानकारी सै कोनी। मतलब? मतलब यो है, सारे नाटै थे तेरे रिश्ते में, लेकिन बाबू ने जबरदस्ती ऊपर को होके तेरा ब्याह ऋतिक गेल्या करया है। अक बिना माँ की बेटी है, देखी भाली है, के बेरा किस हाथां में चली जागी। लेकिन मैं काजल ने अपनी बहू नहीं, बेटी बना के ले जाऊंगा और सुथरा ढाळ या म्हारे घर में रहोगी। जो इसने संस्कार नहीं सीख रखे, हम इसके अंदर डालांगे। तू समझ इन बातां ने। देख, तू लंदन में कोनी रहंदी, दिल्ली है यो, हरियाणा है ना। पहनावे में कोई गलती नहीं है, तेरा पहनावा ओके है, कति बढ़िया है एक नंबर का, लेकिन न्यू भी तो देखना चाहिए इंसान ने कड़े कौन सी चीज अच्छी लगेगी। तू या चीज दिल्ली जाके पहरेगी, किसी ने कोई फर्क ही नहीं पड़े, तू अच्छी लगेगी। उड़ै अगर तू सूट सलवार पहरेगी तो सब तेरे कानी देखेंगे, अक देख किस तरीके तै गवारां की ढाळ रहवै है। लेकिन ठीक यो है पहनावा, अगर तू आड़ै पहरेगी जुकर मैं पहरण लाग रही हूँ, तो बहुत अच्छी लगेगी, तू सब में संस्कारी लगेगी। को लोग तेरी बड़ाई करते करते नहीं छकेंगे। नहीं, मैं घणा सा तने नू कोनी समझाणा चाहती, कदे तू नू सोचे बेबे भी लेक्चर देण लाग रही है मेरे ती। ऐ है, तू घणे नहीं कहंदी ना, तो एक महीना जुकर मैं कहूँ ना, नू चाल के देख, तू मेरे हिसाब तै रह के देख, जै तन्नै प्यार नहीं मिल रहा तो, परिवार का सपोर्ट नहीं मिल रहा तो मेरा नाम बदल दिए। तू मेरी छोटी बेबे है, ना मैं तेरा बुरा चाहती, और माँ बाबू भी तन्नै अपनी बालक की ढाल मानै हैं, वे भी तेरा बुरा ना चाहते। ना तो तन्नै देखे अड़ोस पड़ोस में कितनी बहू है, क्यूकर रह हैं? पर फिर वो छोह में भी तो आए जाए मेरे ऊपर बेखामखा में। तो अपने बालक नै छोह में ना आ सकते? तेरा बाबू तन्नै छोह में ना आया करता? आया करता। फिर इन्नै तो अपने माँ बाप मानना ना रही। फिर ये अपना बालक समझ के तो छोह में आवे ना, तो पड़ोस में और बहू होंदी, छोह में आवे ये जाके? कोनी आंदे ना, क्योंकि इन्नै उनसे कोई मतलब ही कोन्या। तेरे ऊपर हक सै तो अपना हक जतावैं कोन्या ये। अगर ये तेरे ऊपर अपना हक जताना छोड़ देंगे ना काजल, उस दिन तन्नै गैर फील होने लग जाएगा इनतै। परवाह करें ये तेरी, इन्नै फिक्र है तेरी। तू गलत नहीं है, मैं तेरे को बिल्कुल गलत साबित नहीं कर रही, लेकिन गलत ये भी कोनी। मानेगी ना मेरी बात? मानै है ना अपनी बड्डी बेबे? रहवेगी ना मेरे हिसाब तै? हाँ, ये हुई ना बात। खड़ी हो, इब मैं रोटी ल्याऊं तेरे खातर, घाल के रोटी खाइए, ठीक है? हाँ। देख, चाह की कही थी। तो बना ल्याओगी, के चाह बिना जी लिकड़े सै? थोड़ा टाइम लाए तो फिर तेरे तो वा आदत हो रही सै ना, एक बार ऑर्डर दे दिया, तुरंत चाहिए। मन्ने सुणाण लाग रहे हो, आपकी मारी कहण लाग रही हूँ मैं। जै बात है ना, फिर आप उल्टे आओ कोनी तावली ही। तो उल्टे तुम्हारा तो काम ही सा है, कदे ब्लॉक में चले गए, के कोई पंचायत में पकड़ ले गया जिद्दे, इब छोड़े कौन सै? ले लो, चाह आ गई। हाँ ए बहू, के बात, आज यो सूरज कित तै लिकड़या? साड़ी बांध रही है तू। माँ, सूरज तो जित तै लिकड़या करे, उड़े तै ही लिकड़ रहा है। बस मेरे समझ में आ गई कुछ बात, गाम गुआंढ में किस तरीके तै रह्या करें। आज के बाद मैं नुए रहूंगी। आज तै ही जो मेरे तै गलती हुई हो ना, वा सारी माफ करियो। बाबू, माफ करियो मन्नै। देख बेटा, आज भी सुथरी लागे है, और लोग भी तड़के देखें, न्यू कहेंगे, "हाँ भाई, सै सरपंच के छोरे की बहू।" और वो लोग म्हारे तै किमे ना कहे थे, बस इतनी बुराई करे थे कि भाई, तेरे छोरे की बहू न्यू करे है। उसमें तेरे ही माँ बाप ने नीचा देखना पड़े था। तेरा बाप इतना शर्मिंदा हो रहा था जिब मैं फोन करूँ था। लास्ट में फिर वो दोस्ती आला वास्ता देके मैं भी इतना भुगते गया। आज सारे तेरी बड़ाई करे सै, छोरी देख कितनी सुधर गई है। और माँ, यो सारा क्रेडिट बेबे ने जा है। इसने मेरे तै सारी बात समझाई, मैं बिठाई, जब मेरे समझ में आई, ना तो मेरी अकल पे तो पत्थर पड़ रहे थे। मन्ने तो नू लाग्या करता बस मैं ही ठीक हूँ और सारी दुनिया गलत है। पर देख माँ, कितनी सुथरी लागे काजल। और नजर तार दी आज इसकी, कदे टोक लाग जा। बाबू, आज के बाद मैं सारा खाना भी बनाने लाग जाया करूंगी, बेबे तै सीख लूंगी। हाँ, ठीक सै बेटा, बहुत बढ़िया है। देख्या बाबू, हैं? जो काम प्यार में हो जाए ना, तकरार में ना होंदा। या बात ले बोटी बुद्धि अपराणी की में। या बात तो सही है भाई, जो प्यार में सै वो छोह में कोन्या, रोला करके तो कदे बिगाड़ दो, बात बिगड़्या करे, सुधर्या ना करे। यो मानने भी किसे की। कोई ना भाई, होगी गलती, मैं भी तो बालक ही हूँ। अब है ना, एकदम खुशी खुशी रहा कर। किसी चीज का एतराज हो ना, बोलिए, हम आराम से बिठा के समझा कर।